आज के व्लॉग की शुरुआत सुबह बारिश के साथ। राम राम जी सारया ने। बारिश तो शाम ने ही होण लागी थी, फिर सुबेरे उठ के देख्या, सुबेरे भी आ थी, आवे थोड़ी थोड़ी थी, कोई तो धूप काढ़ा था, कोई बारिश आ थी। और मन्ने भी घाल लिया था बच्चा का नुहाण खातर पाणी। फिर पाणी घाल्या पीछे फिर मन्ने नुहा दिया था बीज और लाग गई थी मैं इसने कपड़े पिराण। कपड़े पिरांदे धुंधलापन मन्ने ज्यादा लगा रखा था। पहला मैंने एक व्लॉग सीधा ही डाल रखा था, वो मेरा व्लॉग यूट्यूब पर तो डिलीट हो गया था। फिर मैंने ये धुंधला लगा दिया। अब की बार देखांगे डिलीट होगा कि चालेगा, अगर कोई और दिक्कत है इसके कारण डिलीट हुआ है। और फिर मैंने कर दिया था बीसू रेडी, कपड़े कुपड़े पिरा दिए थे और जूते जाते पिरा के ने, और फिर यो हो गया था तैयार। और फिर घर के सारे काम करके मैं भी नहा धो ली थी। और नहा धो कर फिर मैंने बहुत सारे कपड़ियाँ की तह कर रखी थी। ये सारे जाडा के हैं और जाडा के मैं इन बॉक्सा में घाल के धर दिया करूँ हूँ। आई सर्दी में दो तीन बॉक्स भर जे हैं, सारया ने इसमें लगाया करना और टेप टाप लगाया के इनती बंद कर दिया करूँ अच्छी तरह तै, और फिर रख दूँ इनती बेड में। फिर अगला सीजन फिर निकाले जावे हैं। एक बॉक्स तो भर गया था और फिर मैंने दूसरा भी धोरै धर लिया था, मैं इसने भी भर दूँ, नए सारे इसमें धर दिए थे। और एक के रखा था जाडा का, तो महा आले इतना थोड़ा थोड़ा हा तो जाडा है और आज मौसम भी ख़राब हो रहा है, महा कदे दोबारा तै जाडा कर दे, फिर महा और तो बाद में रखे जावेंगे, ये दो तो धर दियो। और फिर बच्चे कहवैं थे गर्मी हो रही है, तो मैंने इनके सारया की या गर्म चादर उतार कने ये सूती चादर बिछा दी थी और तकिया में भी कवर घाल दिए थे। रात तो पंखा चलाना पड़ा, फिर महा इतनी गर्मी लागे है तो इनती भी बदले दिया, ये भी दूजेंगी। और फिर मैं सारा काम बन गया था और फिर बाट देखदी देखदी मैंने टीवी चला दिया। ये इनका दूध का काम करके डेयरी में तो आए कोन थे। महा इतना मैंने कल मेरा व्लॉग देख्या कोन था, फिर महा इतना you vlog के देख लियो, इतना आ जाएंगे। और फिर मैं शाम ने धार काढ़ के आई थी, मैंने कर दिया था दूध होजना शुरू। पहला मैंने भैंस का के ढोणी मोज लिया था, भैंस का ही रखा करा हाँ के ढोणी खातर तो, और पीण खातर गाय का, और गाय का भी फिर मैंने होज लिया था। और गाय का होजने के बाद फिर मैंने महा शाम ने लेवांगी, रख ले। फिर आगी थी दीक्षा भी दूध लेण खातर, और फिर या कप कोन ल्याई थी साथ में, इसका दादा खातर दूध ले जा करे। फिर मैंने इसके खातर थोड़ी मस्ती करी इस गैल, और एक चट्टू भी इसका लगा दिया। और चट्टू लग्या पीछे फिर या दोबारा तै कप लेकर तौली आ गई थी। फिर मैंने इसका घाल दिया था दूध, और फिर मेरा दूध वाला काम बन गया था। और फिर इनकी थी तबीयत ख़राब, तो मैंने इनतै दे दी थी दवाई। महा इतना दवाई ले लो, डेयरी में जाओगे इतना आराम हो जाएगा और काम भी आसानी तै बन जाएगा। दर्द में तो कोई काम भी नहीं बनता। इसी के साथ राम राम जी सारया ने।